हा, कर भगती रो सणगार रे। ओ, ओ, कर भगती रो सणगार जीवड़ा, जाए वाळो एक बार रे। कर भगती रो सणगार जीवड़ा, जाए वाळो एक बार रे। कर भगती रो सणगार जीवड़ा, आ जाए वाळो एक बार रे। कर भगती रो सणगार जीवड़ा, जाए वाळो एक बार रे। कर भगती रो सणगार जीवड़ा, जाए वाळो एक बार रे। हाँ। भगती रो सणगार जीवड़ा, जाए वाळो एक बार रे। ए जगमग जगमग चमक रे तारा, आ सुरता माई देख रे, जीवे शिवेन एक करल। वा वा। आ वलटो कमल खेत रे। जाए वाळो एक बार रे। भगती रो सणगार जीवड़ा, जाए वाळो एक बार रे। आ जाए वाळो एक बार जीवड़ा। वा वा। आ जाए वाळो एक बार रे। कर भगती रो सणगार जीवड़ा, जाए वाळो एक बार रे। कर भगती रो सणगार जीवड़ा, जाए वाळो एक बार रे। ओ तन मन बुद्धि भुलागी रे सारी। हा, तन मन बुद्धि भुलागी रे सारी। वा वा। हा, दसव द्वारेरी वाट न्यारी। वाळो एक बार रे। कर भगती रो सणगार जीवड़ा, जाए वाळो एक बार रे। हे अलख निरंजन बेटो दयाळू। अलख निरंजन बेटो दयाळू। वा वा। ओत सुनल मारी पुकार जीवड़ा। जाए वाळो एक बार रे। कर भगती रो सणगार जीवड़ा, जाए वाळो एक बार रे। हो, हो, हो। अशे प्रकारे ती बापू ईश्वरसिंग महाराज केन चलेगो। वा। भक्ती रो सणगार करलो, जीव जाए वाळो छ। जाए वाळो छ। ज्ञानी पंडित कतराई हुए, वा, तोन जाणो छ। शाबास। कोणी काई शिक्षण शिक्यावाळो कतराई रो, तोन एक दन मरणोच छ। छ, छ, छ। ऊ काई कमाई आपणे साथे मा आयेवाळ छेनी। वा। हाव। कोनी काई? शाबास। मार छोरान तो म शाळा छोडन सांप्रदायिकेम घालू छु बाळा, तोन ईच कामी आयेवाळो छ। आचो किदो। पिसा आदला केन आजेस्तानी पोच कुळ केन, हा, पिसार तोन गरज छे। काई गरज छेनी। हा, हा। हाव। फक्त संत के दिने बाबा, वा। रहने को मकान, ढकने को कपड़ा। शाबास। हा, रेगी भक्ती। काई करेवाळो छो गबाळो लेन ये? कोई 500 रुपया द्यायचा। हा? तो काय कार्यक्रम कॅन्सल करणार की? करूनी कॅन्सल। अनिल आबेस्तानी किदो छु कॅन्सल, कोई केणू कोनी काई। हा। अशे प्रकारे ती लोभेम चलेगे। वा। हा, अर लोभेर माई चलेगे छा। शाबास। अर पुन्हा काई आपणेन जन्म पुन्हा मळेवाळोच काई रा? कोनी रा। मळेवाळो कोनी। हा। करंदाणी साधू संत के लागे बाबा। वा। याच देही याच डोळा, भोगा मुक्तीचा सोहळा। अर पुन्हा जन्म छेनी। छेनी। करंदाणी भजन छ, भजन काई नाच कुदेरो छेनी। वा, वा। कोनी काई? तो भजन छ, नाही तो ओरो काई पडो वजन। वा, वा, तू नाचेसच नी महाराज। हा, कोनी काई? हा, आपण खारेछा, केती खारेछा? आपले कर्मेती। जसो कर्म करिया वसो फळ मळ, फळ। मळेछ। हे करमेरी गादी भिया केनी कोनी काळी रा। हे करमेरी गादी भिया केनी कोनी काळी रे। तुकारामेरी गादी भिया केली कोनी काळी। ज्ञानी वसिष्ठ असे पंडित। वा, वा। वतराज कोणतो श्रीराम, शाबास। कृष्ण भगवान। हाव। कोनी काई रानो रान हिंडे, कोई चिलटा कटा नाके, कोई युद्धेर माई, कोई पारधीर बाणेती मरन चले गे। शाबास। तो उंदून देव कोनी लाभो तो तमेन हमेन लाभेन अतरा सोपा पडो। कशाने हेला करे जो अतरा? हेलाच करेर छेनी, धुंडेर गरजच छेनी। वा। आहे तुझ्या तुझ्यापाशी परी तू जागा भुले। कोनी काई फक्त कर्मेती रेणू लागच, कर्मेती रेणू। लागच। तुकारामेरी गादी भिया केली कोनी काळी रो। वा भिया। तुकारामेरी गादी भिया केली कोनी काळी रे। ए सीता हरण मरण दशरथ। ए देवाने रे काळ भिया छोडो कोनी होत। वा भाई वा। हा, ए आदमोचा दान भिया रात काळी पाडी रे। तुकारामेरी गादी भिया केली कोनी काळी रे। काई केरोच भजन? सीता हरण मरण दशरथ। वा। भिया जना तू रामायण को तो, रामायण राम जन्मेर आंगडी कोई लखे न कोई जन्म जायेर बाद लखे। वा, वा। अब राम आंगडी जन्मे ये की ये लखेवाळा आंगडी जन्मे ये? को आप तोनच मालम। येरे मायर मर्म कळेन चाय। वा। कोनी काई? शाबास। अरे उतो के लागो, मारो जर रामायण लखन म जर देव वेतो तो मन वनवासेन कशीन जायेर गरज येती र? हा वर। हा? वा। कृष्ण भगवान बी काई कच। हा। मारे हातेम जर कळसुत्रेर दोरी रियेती तो पांडवेन तो येरी जिता नाकतो म। शाबास। कोनी काई कुरुक्षेत्रे पर युद्ध कोनी येतो? हा, इतके केन येंडो कर नाके तो। हा, हनु केकेन सारी जग येंडो वेगोच। शाबास। कोनी काई? हा। हाई मार हातेम काई छेनी। छेनी। टाइमेन युद्ध संपगो ये चेर जो कोण बळेप केरे म युद्ध कुण रमो जास्त म। वा। कुण कच म पण होत। हा, होत कुण कच आजी अर्जुन कच म युद्ध स्वतः रमो जितायो। शाबास। वतराज कोणतो आजी कुण कच, भीम कच मारे शिवाय युद्ध कोनी जितो। पच इंदूर शेरो खरो पण एक देख्यावळ इंदूर याडी धणी होतो बेटो तो कत टेकडी। तू दिटो हो ना? बर्बरिक नामेरो होत जान की दखाळो ऊ। फेर। जना येसे कृष्ण भगवान बी युद्ध कोनी रमरो, ऊ सुदर्शन चक्र युद्ध रमरो, तो सुदर्शन चक्र कृष्ण परमात्मारो छेनी। आबालच मुरली महाराजनेन के लागे, जे नामेर गरज चाही नाम आजी मालम छे, सद्गुरुन सुद्धा मालम छेनी। वा। हमार वामन काका के लागे, वो टेपेप चले गे, पण वत्ती आपणेन काही स्टॅम्प माळणू लागच अन खरोच माळणू लागच। अकलान बोलतो तू। वत्ती आंग गुरु दुसरोच चावच, ये गुरुती खेळ जमेवाळो छेनी। ऐ कर्म आणि वसो पुण्य लागच, पुण्य। लागच। खरं गे पारधी नाको वाटे पार फासो। जीवा मार्गा ओ मायाना फासो। अरे भाई रे। ए काट नाको गाळो भिया किदो डाळी डाळी रे। तुकारामेरी गादी भिया केली कोनी काळी रे। हे हिरण्यकशिपुरो बेटा परलाद। हे मानो कोनी बापेरी जान होत वात। हे चिर नाको पेट भिया, हा, हा, हा। तुकारामेरी गादी भिया केली कोनी काळी। जर खरोखर साधक हुये तो ध्रुव बाळ पेलो आणि भक्त प्रल्हाद। हे बाकीर साधू संत वेन चले गे। देव इंदूर सारू काम किदो। पण अटल पद जर मळे ये तो फक्त ये दकावच मन जगेर माई, दुसर दकाय नी। हा, हा। छे, मुरली भिया दकावच। हा, इंदूर सारू भगवान काम किदो ये, इंदून काही मार्गदर्शन किदो ये, ही वात वेगळी। पण अटल पद एकी जागे बेसेरन खरोखर ओरे मंदिरेम जर समजा जागा मळी तो वन कच मोक्ष। हा, वरेशिवाय मेळ छेनी, वरेशिवाय मेळ। वतराज म्हणतो, देखो सारथी छ रे पांडवेरो। ऊन लागोच बाण पारधीरो। वा भाई वा भाई वा भाई रे। हे एक जना चाले गो तर रात काळी पाडी रे। तुकारामेरी गादी भिया केली कोनी काळी रे। देखो सारथी पांडवेरो, कुण वेतो सारथी? कृष्ण परमात्मा। अब कृष्ण नाम के पर पड़ो जकोण तमेन कूछू म। कृष्ण नाम, कृष्ण नाम। नाम कतरा छ वो? कोई वन कृष्ण के दिने, कोई गोविंद के दिने, कोई गोपाल के दिने। पण नाम देखो, नंदराजा जिस टाइमेन ओवडीती बंदीशाळे माईती नंदराजार घर आयो, वो टाइमेर माई बामणेन बलाय नाम पाडेर छ केला मार छोरारो, तो बामण नाम पाडो कु काई? हा? नाम दिटो वरे सामु एरो रंग केलागो काळो छ। काई छ एरो रंग, कसो छ कलर? काळो छ केलागो। पछ येन काई नाम पाड्या? तो ई प्राकृत भाषा माई किंवा संस्कृत भाषा माई कृष्ण म्हणजे ई काळो, एरो अर्थ काळो वच। कृष्ण, एरो अर्थ काई वच? काळो वच। जना ई अर्जुनेन कच देवे, देव कच अर्जुनेन, म देव छेनी, म तारे सरीको छू। हा, देव अलग बेटो छ केलागो, मै बी वरोच जप करू छू। अन तू बी वरो जप कर। अन वो देवेन जर देखेरिये, हा, तो वो अलगच वात छ। कवी जन कच, आपण ओतरा गण म जायेर छेनी। कोनी काई? करंताणी अतरा बोलतो हुयो मारे कार्यक्रमेन आत पूर्ण विराम दूचू। हमार मुरली महाराज आरती करिये, असा अपेक्षा करू छू। हाव।